तेरे कहाँ के? कइसे हो गे रे? ओइसने जय बोलाथे। मोर गड़बड़ हो गे। जय हम बोलाथन। अच्छा। ए गाँव के मन किम्मत करके लाथे। अरे बाप रे। हाँ। इतना जोरदार जय बोलाथन। हाँ। ये गांव वाले मन किम्मत में लाथे। पइसा देके बलाथे। ले तोर लफरहा, कितना जय बोलाथस मैं देखथों अभी। सुनबे? हाँ, चल बोल। देखो मेरे छोटे छोटे नान नान बच्चों, जोर से जय बोलना। एकदम जोर से। वो भी ताली मार। ताली बजा के। हाँ। बोलो। जरूरत नहीं है। बोलो। काबर नहीं बोलो? काबर नहीं बोलो? अरे आघू पीछू कहीं कहबे त बोलही कि बस बोलो बोलो कहे म हो जाही। अरे हाव रे। अउ रे कथे। बोलो। बोलो। बजरंग बली मैया की। मैया की। काय? अउ इतना सेखी मारत हे, मोला गांव वाले मन ह किम्मत में लाथे, जय बोलाय बर। हाँ। हैं? दुनिया ह बजरंग बली भगवान की जय कथे, त ते मैया कथस, बात ह जमथे। तोर समझई में फरक हे। काला समझई में फरक रही? मैं का बोले हों? बोलो बजरंग बली होकर मैया की। कुकुर असन फुस ले भुलक दिस। हाँ। यानी 2 इन 1। 2 इन 1। अंजनी पुत्र पवन सुत हनुमान की जय। बहुत जोरदार। हाँ भैया। भैया शिव कुमार। हाँ। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। हाँ भैया। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। हाँ। अरे हो गई कृपा प्रभु राम के, तो बन गए तुलसीदास। वाह भैया। भैया तो शिव कुमार। हाँ। इही ला सियान मन कथे। का कथे मोर भाई? जय गणेश मंगल करना। मंगल करना। जय गणेश मंगल करना, विघ्न विनाशन हार जी। हार जी। सकल मनोरथ सिद्ध हो, पूरन हो। ऐ जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। ऐ जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। सकल हरन भूमि भार जी। भार जी। लज्जा मोरी राखियो भवानी। अरे बीच दरबार। ओ भरे बीच दरबार भवानी, तुम्हें आज मनाऊं मैं। मनाऊं मैं। आके कंठ बस जावो मोरो, तो राग छत्तीसो गाऊं मैं। भैया शिव कुमार, देख संगवारी, किसी तरह हमर किस्मत ह लड़त रिसे। ए भैया, नवागांव वाले मन के दाई ददा मन से भेंट। ए शिव कुमार, ए शिव कुमार, तमाशा करथस यार, मोला अच्छा नहीं लगे। आका तू तमाशा है। और बात, अरे हाँ, अरे हाथ बोलना पर। ए, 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 ए। बाँच गे, बाँच गे, अभी लोग लइका के मुड़ी कान ला फोड़ डारथे नान जात। सफा बिगाड़ देंव का? मैं ह काला बिगाड़े हँव यार? पूरा चोरो बोरो कर देंव का? काला चोरो बोरो कर देंव? कोन जनी मोला का दे रतिस, मोला का कहे रतिस। अरे। जाके दूनों ठन हाथ ला लमारे हँव। हाथ ला लमारे हँव? मोला देने वाला रिहिस हे। त कस यार? सफा ल बिगाड़ दे। त ते कहाँ गे रहे जी? हैं? कहाँ गे रहे? भैया मदन, हाँ, हाँ। ते भगवान के भजन में लगे हस। हाँ, मैं तो लगे रहेंव। मैं भगवान के ध्यान में लग गेंव। अच्छा, अच्छा, अच्छा। रामचंद्र के शरण में पहुंच गेंव। अच्छा, तो ते देवलोक चले गे रहे। हाँ भैया। वाह संगवारी, वाह भैया। जाके दूनों ठन हाथ ला लमारे हँव। लमारिस हे बेचारा का। सफा ल बिगाड़ दे। त कस रे? हाँ। ते कामे गे रहे भाई? सपना में। सपना। अरे सपना सपना होथे रे चंडाल। हाँ। कोई ऐसे सपना देख, हाँ। जो जीवन में साकार हो सके। ऐसे? संगवारी, हाँ। ते देखत हस? देखत हँव। ए भैया मन ला देख। हाँ, हाँ, देखत हँव। हाथ गोड़ ला सकेल के चुप ले बइठे हे। बइठे हे। अउ टुकुर टुकुर तोर मुहूँ ल देखत हे। उहीच ला त महूँ देखथँव मदन। हाँ, हाँ, हाँ। मैं आहों ततिक जान के। हाँ जी। ए मन सब बइठे हे। बइठे भैया, बइठे। मस्त बइठे हे। बइठे हे, बइठे हे भैया मन हा। बइठे हो, बइठे हो, बइठे हो। बइठे रहो, बइठे रहो, बइठे। या! एक आध झन ला चिन्ह डरे का रे? यादव मन बइठे हे। बइठे भइया, बइठे ददा, बइठे गा। बढ़िया आघू म बइठे हे। आघू म बइठे हे। बइठे हो, बइठे हो, बइठे बइठे रहो, बइठे रहो, बइठे रहो। फेर ये बताओ, बिना डब्बा कइसे बइठे हो? कस रे लफर। हाँ। मैं बने पाँत धरे हे कहत हों। हाँ। त ये लोटा डब्बा ल गोठियाथस, ये बात ह जमथे इहाँ? काबर बइठे हे? हैं, इही लोटा डब्बा ल गोठियाही कहिके बलाए हे तोला? हाँ। अरे भाई, कोई ऐसे बात बता, हाँ, हाँ। जेल मैं सुन सकों, हाँ। वो भइया मन सुने, वो दाई मन सुने, वो ददा मन सुने, वो बहिनी मन सुने। हाँ, हाँ। कोई ऐसे ज्ञान ध्यान के बात बता। अच्छा। हाँ जी। त ते रामायण के बात कहत होबे। ये दे, अभी ठउर ल पाए। ओकर में टीकाकार। नहीं, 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 नहीं। तोर चंदन ला देख के लगत हे, ते टीका बतात होबे। ओकर में टीकाकार हों। देख भाई शिव कुमार, हाँ। एक गांव में रामायण होय हे अभी। हाँ, हाँ। बड़े बड़े विद्वान बइठे हे इहाँ। हाँ, हाँ। बड़े बड़े रामायणिक हे, बड़े बड़े टीकाकार हे। हाँ, हाँ। साफ साफ शब्द म बताबे, नहीं तो चार झन में निंदा झन करवाबे संगवारी। ते चिंता मत कर मदन। हाँ, हाँ, हाँ। रामायण के बात। रामायण के बात हे। भइया मदन। हाँ जी। भगवान के भजन करे बर पड़थे। करे लगथे भइया। दूनों ठन हाथ ला जोड़े लगथे मोर भाई। हाथ ला जोड़ ले मोर भाई। दूनों ठन आँखी ल बंद कर ले मोर भइया। वाह, आँखी ल घलो रे। त फोकट में होही रे। ले भाई कथस ते मुंद देंव। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले मदन। ए दे कर लेंव भाई। अब दोनों गोड़ ला उठा ले। ये बता। हाँ। कोन ह दोनों गोड़ ला उठाही रे नानजात? हम उठाथन। ए! मैं ह टीवी में रामदेव बाबा ल देखेंव। हाँ। मुड़ी ला भुइयां मड़ा देथे, हाँ। अउ हाथ गोड़ ला ऊपर ती टांगे रथे। मोर चेला हे बेटा। अरे बाप रे, ते रामदेव बाबा के गुरु हस जी? ओकर गुरु हों। अरे मोर से बड़ा गलती हो गे रिहिसे भाई। दूनों गोड़ ऊपर। गोड़ ऊपर। दूनों हाथ ऊपर। हाथ भी ऊपर। मुंडी भी ऊपर। हाँ। मुंडी भी ऊपर। अलग। अच्छा। देखो, देखो, देखो। देख ले भइया। नवा गाँव मन अपन अपन भाग्य संवराव। अइसन मौका बार बार नहीं मिले। सारे तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। गंगा सागर हे, गंगा सागर। इसे गंगा सागर समझो। समझ ले, समझ ले। दूनों गोड़ ऊपर, हाथ ऊपर, मुंडी भी ऊपर करके दिखाएगा। देखो, देखो, बच्चे लोग ताली मारना, ताली मारना। देखो, देखो, ध्यान से देखो। अल्लाह उठाऊंगा, अल्लाह। देखो, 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 ये दे, देखो। दुनिया ल इतना भड़का हे, हाथ भी ऊपर, हाँ। गोड़ भी ऊपर, हाँ। अब ये मुड़ भी ऊपर। हाँ। अब ये हे जी। एकर नाम ला ले रहे हों का जी। काजी का। रामायण के बात भइया। हाँ, रामायण के बात बता ना भाई। हाँ, हाँ, है। ला, ला, ले। लाइन में लगे हे, लगे हे। ला, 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 ला। हरे, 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 हरे। ला, ला। हरे, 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 हरे। ला, लू, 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 लू। काय मारथस पट पट? मैं ह रामायण के बात ल बतात हे, कहीं कान दे के सुनत हों, त ला, ला, लू, लू। ए! ये कोई लुलु लुलु रामायण के बात हे? अरे मैं सूरा ल पकड़त हों। काकर सूरा ढिला गे रे? अरे सूरा नहीं रे, सुर, सुर। हाँ, सुर, सुर, सुर। हाँ, सुर। रामायण के बात भइया। हाँ, रामायण के बात हे। अरे देखा है पहली बार। जय हो, जय हो। रामायण के बात हे दाई ददा हो। अरे देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। देखा है पहली बार। ये ह रामायण के बात हे। ले, अभी मैं चौपाई भर ला बोले हों। अउ बाँचे हे रे। त ओकर टीका ल त बताए नहीं हों। ये बता। हाँ। ये कोन से कांड के बात हे, बोल? अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड बोले तो जंगल के ना? जंगल के कांड। कइसे होइस बता? जब राम लक्ष्मण ला 14 बरस के वनवास होइस। हम कथा में सुनेन जी। राम लक्ष्मण सीता मैया वैराग्य के रूप लेके 14 बरस के लिए वनवास चल दिस मोर भइया। हम कथा में सुनेन। जंगल में पंचवटी बना के रिहिस। रिहिस कथे। हाँ, अउ वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे बता? तोर दाई के डउका। कोन आथे बता? ओला त मैं बताहूँ। बीच में मुंह मार देथे चुट चुट। आज बा गोठियाबे, इतना मार मारहूँ बतात हों, देखबे नहीं। वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे? रावण के बहिनी सूरपनखा। कइसे होइस? रावण के बहिनी सूरपनखा। हाँ, हाँ। अपन राक्षसी रूप ला छिपा दिस भइया। राक्षसी रूप ला छिपा दिस। अउ एकदम 16 साल के कन्या के रूप ले लिस। माँ कसम। अरे। एकदम 16 साल रे। एकदम 16 साल। अटल कुंवारी। हाँ। गऊ। गऊ। अब वो कैसे दिखे भाई? ओ, एकदम बम दिखे। ये बता, हाँ। ते संवत देखे रहे लफरहा? नहीं, सुने रहे। सुने रहे हो कथे हो? तब उही जगह किहिस मदन। हाँ, हाँ। तो सम पुरुषा। वाह, वाह, वाह। न मो समा नारी। अरे, हरे, हरे, हरे। यह संयोग विधि रचे विचारी। जय हो, जय हो, जय हो। तोर जैसे नारी, ए, नहीं। ते मोर डहला को धामत। नहीं, मोर जैसे नारी। हाँ, तोर जैसे नारी। अउ तोर जैसे मर्यादा पुरुषोत्तम राम। ये बात होइस भाई। कोई दुनिया में नहीं किहिस भैया। ऐसे किहिस। तै उही जगह बात हे। तब कैसे होइस भाई? देखा है पहली बार, देखा है पहली अरे नहीं रे। सुरपनखा के अरे नहीं रे। आंखों में प्यार। छी! ये टूरा काकरो घर मरे होही, मछरी साग खाय होही। छी, अकरहा बिच्छर बिच्छर मारत हे। कस रे गधा। हाँ। सब मुँह ला जुठार के मड़ा दे। ऐसे कहा भैया। सही बात बोले शिव कुमार। हाँ। भगवान के नाम ले बर कोई समय और कोई घड़ी के जरूरत नहीं है। नहीं पड़े मोर भाई। बड़े बड़े रामायणिक मन अभी दू दिन ले बताइन हे भैया। हाँ भैया। शिव कुमार। हाँ। चाहे उल्टा हो या सीधा हो, ते भगवान के नाम तो लेवत हस। लेवत हन भैया। भैया। उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। समाना। कैसनो करके भगवान के नाम ल लेवत हन भैया। चाहे राम राम कहस या मरा मरा कहस, हाँ। नाम तो भगवान के ले जात हे। लेवात हे मोर भाई। इही ला गोस्वामी तुलसीदास जी रामायण के रचना ला करत एक शब्द बोले रिहिसे। का बोले हे मोर भैया? तुलसी तनु खेत है, मन बच कर्म किसान। किसान। पाप पुन दउ बीज भय, बोवे सो लुवे निधान। वाह भैया। 84 लाख योनि ला भटक के मानव तन ला पाहन भैया। पाहन मोर भैया। ये जीवन में अच्छा कर्म, अच्छा धर्म कर लेबो। कर लेबो। तभे एक मुठा माटी के आसरा बने रही। बने रही मोर भैया। बड़े बड़े संत और बड़े बड़े तोरे जैसे ज्ञानी मन किहिन। का किहिन मोर भाई? माटी हे रे। माटी हे भैया। ए चोला माटी हे भैया। वाह भैया। माटी हे जी। बहुत जोरदार भैया। माटी हे। माटी हे ना। माटी हे मोर भाई। माटी हे जी। ओ भैया। भैया। हाँ। अजी एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया। जुच्छा माटी हे। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी हे। कोन जनी अधरतिहा भसकही। कोन जनी अधरतिहा भसकही। कोन जनी रात पहाड़ी रे। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी। एला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी। रावण कहे मोरे सोने के लंका। अच्छा। आचार्य मारा महूँ विश्व विजेता। रावण कहे मोर सोने के लंका, आचार्य मारा महूँ विश्व विजेता। आगी पानी मोरे बूता करैया, लागे 33 कोटि देवता। आगी पानी मोरे बूता करैया, घर आगे 33 कोटि देवता। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती, जियन हे उहाँ भैया शिव कुमार। हाँ। रावण जैसे प्रतापी महाराजा, घमंडी राजा, घमंड के नाम से 10 शीश कट गे, 20 भुजा कट गे, सोने के लंका जल के राख हो गे। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती में ओकर घर के डीह में दिया बरैया नहीं बचिस मोर भाई। 84 लाख योनि ला भटक के मानव तन ला पाहन। पाहन मोर भैया। एकर सदुपयोग करबो। करबो। तो जीवन ह सार्थक हो जही। हाँ भैया। एकरे बर कहिथे। कहिथे मोर भैया। ये ल कहिथे कंचन काया। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।